देखू अब बट्टाके तीसरा सवाल है। सबसे पहले तो सवाल स्क्रीन पर दिखिए रहा है कि किसी वस्तु का मूल्य कितना प्रतिशत बढ़ा देवल जाए, कितना प्रतिशत बढ़ा के लिखल जाए ताकि अंकित मूल्य पर 20% छूट देला के बाद भी दुकानदार के 40% लाभ होवे के चाहिए। तो देखू पहले जे छोटकन तोहनी के तरीकवा है ओकरा देखू। हियाँ हम लिखा हिए मूल्य वृद्धि, मूल्य वृद्धि बराबर होवा है प्रॉफिट प्लस लॉस आ बटा 100 माइनस लॉस गुणे 100। ये जो अतै ये परसेंटेज में अतै, इतना परसेंट होते। देखो तो प्रश्न में साफ दिख रहे है ये छूट के मतलब हियाँ से यहाँ तक जो देख रहा है ना, ये छूट के मतलब होलै 20% छूट के मतलब लॉस। तो यानी कि एरा में 40% ये देख रहा है लाभ, ये प्रॉफिट होलै। तो एरा में पता है हम लोग कि प्रॉफिट हो गए 40% और लॉस हो गए 20%। अब एकरा में रख देहू सवालवा में, तो P plus L माने प्रॉफिट प्लस लॉस, तो 40 आ प्लस 20 आ बटा 100 माइनस लॉस, तो लॉस है 20 आ गुने 100 आ बाहर में है परसेंटेज। तो 40 आ 20 60 हो गए। देखू 40 आ 20 60 आ बटा 100 में से 20 गए तो 80 हो जते आ गुणे 100 है ना। एजा पर देखा लिख दे इन्ना दिख रहा है। तो 40 आ 20 60 हो गए आ 100 में से 20 गए तो 80 हो जते आ गुणे 100 हो गए। तो एकरा 1 0 से 1 0 काट दही आ एकरा हो जते 3 दूनी 6, एकरा हो जते 4 दूनी 8 आ 25 चौके 100 आ 25 तिया 75% जो है एकर अंकित मूल्य बढ़ावल जते। समझला हो। ये होलै छोटका ट्रिकवा जे माने तोहनी सब जे समझाओ। अब देखू हमर विधिया हो जे हम कहे ओकरा अपना हो। देखू कैसे बनती जे ये तो तोहानी के हो गलो कि 75% कितना जल्दीबाजी चाहा हो तोहानी कि सर जल्दी से जल्दी उतना देरी टाइम लगता है जो कम टाइम में जो है बनावे के है ज़्यादा सवाल। लेकिन ये भूल में मत रहिए, कोई भी चीज़ के जो है ना पहले टाइम देवे पड़ा है आ तब स्पीड बढ़ावल जाए। साइकिल कोई जब हमनी सीखा ही शुरू में तो ऐसा ना हो कि एक बार स्पीड में एकदम चलावे लगे, लड़खड़ा के चलाव। तो हर जीवन के पहलू पर वही है। ये चलते ये मत सोचिए कि ये सर 10 सेकंड 20 सेकंड 1 मिनट के सवाल के 5-5 मिनट बतावाती, शुरू में टाइम लगते तोरा ठीक है। फिर जब स्पीड हो जतो ना तब यही चीज़ बा तोरा हल्का लगे लगतो। आहू देखू कल के कि कोई वस्तु है जगह कितना प्रतिशत बढ़ा देवल जाए। तब मान लो कि शुरू में जो है सबसे शुरू में 100 हले आ शुरू में 100 हले आ कल के कितना बढ़ा देवल जाए। तो हम मान लेली कि x बढ़ गलो हो माने 100 माने एकरा में 100 शामिल है। ये हो गए शुरू के प्रारंभ के हो गए, ये प्रारंभ के हो गए आ ये अंकित मूल्य हो गए, अंकित मूल्य हो गए। मान लेलिए कि मान लो कि x बढ़ गलो। तो अब एकरे पर सवालवा कह रहे है। देखो छूट उट जो देवल जा है ना अंकित मूल्य पर देवल जा है। एकदम मेरा याद रखिए है कि छूट हमेशा केकरा पर देवल जा है, अंकित मूल्य पर। छूट हमेशा अंकित मूल्य पर देवल जा है ना। तो देखो अंकित मूल्य हमारे x है, तो एकरे पर 20% छूट देवे के है। तो हम ऐसे लिखबे x minus x का 20%, परसेंट माने बटा में 100 जीते तो 20 25 100 हो गए। अब देखो एकरा जरी सा ऐसे लिखिया हो, लघुत्तम उघुत्तम लेवे में दिक्कत ना होवे के चाहिए। x बटा 5 एक नीचे कुछ ना है तो 1 5 हो गए, तो हो जती 5x minus x यानी कि 4x बटा 5 हो जती। ई जे अयलै ना, ई पहले तो हमनी के 100 हलै आ हम मनली कि एक्स ओरा पर लिखैलो होत। तो कहलकी सवालवा, कहलकी कि 20% छूट दे रही है। केकरा पर? जितना लिखैले है ओकरा पर। आ छूट हमेशा याद रखिए अंकित मूल्य पर। तो हम मान लेली कि अंकित मूल्य वस्तु के एक्स हलै, तो एक्से पर 20% के छूट दिलकी, तो कितना अयलै? 4x/5 अयलै। समझ लो महाराज। अच्छा देखू देखू ना जी, कितना आसान है। शुरू में मान लेली कि 100 हलै आ बढ़ा के ओकरा एक्स कर देवल गेलै। तो जो बढ़ा के करलकै, प्रश्नमा में देले है कि बढ़ा कर अंकित करना होगा, तो यही अंकित मूल्य होली। आउ का ये अंकित मूल्य होलै। एक्स माइनस लघुत्तम वगैरह लेके 4x/5 आ गेलै। आब देखू, ई जे 4x/5 अयलै, तो हमनी जान रही है कि अंकित मूल्य पर छूट दे के अयले है। आब दुकानदार के ई जे अंकित मूल्य अयलै ना, देखू, 100 के तोर वस्तु हलै, 100 के वस्तु हलै और अंकित मूल्य पर छूट दे के एकरा बेचबहू ना जी, तब बेचबहू तो ई विक्रय मूल्य हो जती जी। एकरा का करबहू? बेचबहू। जैसे 100 के वस्तु हलै, ओकरा पर लिख देली। हमनिए सब कोई मने वस्तु मने दुकानदारी करै हियै, तो जितना मूल्य रहे ना, ओकरा से बढ़ा के बोलल जा है। आ मान लो छूट भी देबू तो ओकर अंदरे में वो आवा है। तो छूट देला के बाद कौची करबहू? वस्तुआ के बेच देबहू। तो बेचबहू तो कौची होतै? विक्रय मूल्य होतै। तब विक्रय मूल्य हो गेलै। तो अब देखू, एजा से हम लाभ निकाल ले है ना। ई तो प्रारंभ में जो होलै, ई हमनी के क्रय मूल्य होलै। तो लाभ बराबर कौची होती जी? विक्रय मूल्य माइनस क्रय मूल्य, विक्रय मूल्य माइनस क्रय मूल्य। तो देखू, विक्रय मूल्य है कितना? 4x/5। आ क्रय मूल्य कितना है जी? 100। यह है 100 शुरू वाला, समझिए, ई 100 है। और ओकर बाद ई जो है विक्रय मूल्य हो गेलै 4x/5। तो विक्रय मूल्य 4x/5 आ क्रय मूल्य हो गेलै 100। तो ई लाभ होलै। अब प्रश्नमा में दिले है कि लाभ प्रतिशत 40 प्राप्त होना चाहिए। तो हमनी जाने हियै कि लाभ प्रतिशत बराबर होवे है लाभ गुने 100 आ बटा क्रय मूल्य होवे है। देखिए, एरा आगे बढ़ा दहियो, आगे बढ़ा के देखाबै हियो बना के। लाभ प्रतिशत बराबर हो गए लाभ गुने 100 बटा क्रय मूल्य। चला, लाभ प्रतिशत दिले है 40 और लाभ हो जती कितना जी? देखो हूँ, एरा लिख दहु, 4x/5 minus 100 आ गुणे हो जती 100 आ बटा हो गए क्रय मूल्य कितना हलै? 100 हलै, है ना? तो 100 हो गए। आ 100 से 100 सीधे का होते? कट जतै। तब हमनी के आ जतै 40 बराबर, एरा 5 लघुत्तम ले लहु, चाहे एक बार लिख भी सकहु, 4x/5 minus 100। एरा 5 लघुत्तम लेहु तो आ जतै 4x minus 500 आ जतै। आ 40 पाँचे 200 हो गए, 40 पाँचे 200, तिरछा गुणा। तो देखू, 200 बराबर इतना आ गए, ठीक है। गुणा कला के बाद तो देखू, अब आओ आगे करे पड़ते, लिखे ही 40 पाँचे 200, यही चीज़ लिखे है। 200 बराबर आ गए तोरा 4x minus 500। 500 के एने लाहू तो हो जती कितना? 500 व 200, 700 बराबर 4x हो गए। अब एक्स गुना में है तो भागा, गुना में है तो भागा में चल जतै। तेरा लिख सका हुआ ऐसे कि एक्स बराबर 700 बटा कितना? 4 हो गए। तो काट दहु, 4 एकम 4 आ 3 हो गए, तो 4 सत्ते 28, 4 पाँच 20, 175 आ गए। 175, देखो, 175। तो तुम ही बताहू, शुरू में हले 100। शुरू में कितना हले जी? 100 हले और अली कितना? 175। तो देख, एकरा में एक चीज़ ध्यान रखिए कि जैसे 100 के कोई वस्तु हलै और हो गई 102, तो एकर मतलब होलो ना कि 2% के वृद्धि होलै। आ 100 के वस्तु हलै, 175 हो गए, तो एकर मतलब होलो कि 75% के वृद्धि होलै। कितना के? 75% के। तो यही सवाल पूछल गेलै हल कि के परसेंट बढ़ावल जाए। देख ला एक बार फिर से, यह देखा, 100 के वस्तु हलै ना आ एक्स अंकित कैली हल आ ओकरा पर 20% छूट देलियै, तो अयलो 4x/5, जेकि विक्रय मूल्य बनलो। और ई विक्रय मूल्य हो गेलै। तऽ लाभ बराबर सूत्र विक्रय मूल्य माइनस क्रय मूल्य। ई 4x बटा 5 आ माइनस 100 शुरूवला हलै। अच्छा, तकर बाद देखू, ई लाभ हो गेलै, है ना? तऽ आब देखू, लाभ प्रतिशत बराबर लिखलियै, लाभ प्रतिशत बराबर लाभ गुने 100। तऽ लाभ लिख देलियै आ गुने 100 आ बटा क्रय मूल्य। 100 कटि गेलै, तिरछा गुना कर लेली, तऽ एक्स के मान हमर आल कितना? 175। देखै ने, एक्स के मान अयलै, हियाँ देखा, एक्स के मान अयलै 175। तऽ शुरूमे 100 हलै, 175 अयलै, तऽ 100 से 175 कितना ज़्यादा होलै जी? 75। तऽ यही एलो 75%। देखा, एने जो हम सब बनेलियै छोटका में, तऽ देखू, एकरामे का है ना, दोनों में अंतर यह है कि गणित में बहुत सारा ट्रिक होबा है, जकरा सभे के याद करना संभव ना है, लेकिन समझ के सभे के बनावल जा सका है। समझला पर दिमाग पर बोझ ना पड़े है। चला, ठीक है। वीडियो के अच्छा लगतो तो आगे बढ़ाइए। ऐसी ही हर एक वीडियो मिलते रहतो और कंप्लीट करिए और पूरा सिलेबस कंप्लीट कर, आनंद ला मैथ के, गणित के। ठीक है।